बेमेतरा जिला के नवागढ़ जनपद अध्यक्ष के खिलाफ लाए गे अविश्वास प्रस्ताव 10 वोट ले नाकाम हो गिस। बेमेतरा जिला के नवागढ़ जनपद अध्यक्ष के खिलाफ पाछू दिन म अविश्वास प्रस्ताव लाए गे रिहिस हे। ए अविश्वास प्रस्ताव के पक्ष म 19 सदस्य मन ज्ञापन सौंपे रिहिन। फेर मतदान के दिन म अविश्वास प्रस्ताव के समर्थन में सिर्फ नौ वोट पड़िस अउ 10 सदस्य मन अविश्वास प्रस्ताव के पक्ष में वोट नइ दिन। आश्चर्य के बात ये हे कि पक्ष में 15 वोट पड़िस और विपक्ष, इही पाय के जनपद अध्यक्ष ह ए अविश्वास प्रस्ताव के खिलाफ जीत हासिल करे में सफल हो गिस। नवागढ़ जनपद के अध्यक्ष अंजलि मार्कंडे के कहना हे कि उनकर खिलाफ जोन अविश्वास प्रस्ताव लाए गे रिहिस हे, ओकर कोनो आधार नहीं रिहिस हे। एकरे सेती जनता के समर्थन ले और सदस्य मन के समर्थन ले वो अविश्वास प्रस्ताव ला पराजित करे में सफल हो गिन। सत्य की जीत हुई है और ये मेरी जीत नहीं, ये मेरे जनपद सदस्य लोगों की जीत है। वोट तो पड़े हैं उन लोगों का, पूरा अविश्वास प्रस्ताव के पक्ष में थे, लेकिन ईश्वर जी की कृपा है, मेरी कुर्सी सुरक्षित रह गई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।